ओम शांति सुप्रभात। सत्य पिता सद्गुरु सत्शिक्षक परमात्मा निराकार भगवान शिव बाबांकर संगम जुगी श्रेष्ठ ब्राह्मण संतान मानंकु शुभ अभिनंदन सुस्वागतम। मिछुआ राधुआर कथा आमे समस्ते प्राय जानिछे किपरि मिछ कही गाँ लोक मानंकु हैरान हरकत करुथिला एवं खुशी हेउथिला, किंतु लोक माने ता उपरे विरक्त होउथिले। दिने सतकु सत बाघ आसी ता छेली खाईगला। से जेते डाकिले भी केही आसिले नाही, ता कथा सबु मिछ भाबिले। एथिरु बुझा पड़े कि जिए सत्यर पुजारी ता उपरे समस्ते संतुष्ट रही थांती। एहारी उपरे एक सुंदर कहानीटीए मने पड़े। अनेक दिन तलर कथा। जणे राजांकर दुई राणी थिले, परंतु दुई जनंकर कौनसी पिला नथिले। राजा थरे जणे मंत्रींको ठारु सुनिबाकु पाइले कि पाख जंगल रे जणे तपनिष्ठ साधु बास करुछंती, जी बहुत सिद्धि प्राप्त करिछंती। राजा मनरे आशा बांधी तांको पाखकु गले एवं तांकर समस्या को साधु को जणाइले। साधु सबु सुनी तांकु एक आंब देईकी कहिले, हे राजन, एई आंबटी को नेई दुई जन राणी को दियंतु। जिए निर्मल हृदय सहित एथिरु छोटिया खंडे भी सेवन करिवो तार पिला हेबो, आउ जिए लोभर वशवर्ती होई सेवन करिवो तार फल ओलटा प्राप्त हेबो। राजा फलटी को आनी राणी को देले एवं खाइबा पाई कहिले। बड़ राणी मने मने चिंता कले, जदि मु एका एहाकु खाइदेबी तेबे मोर पिला हेबो एवं से राज्यर उत्तराधिकारी हेबो। तेणु से सान राणी को कहिले कि तुमे जाओ स्नान आदि सारी आस, आमे मिसी आंबटी को खाइबा। सरल मना सान राणी चली गले। एपटे बड़ राणी आंबटी को खाइदेले, तार चोपा टाकुआ आदि को लुचाई फिंगिदेले कौआड़े एवं सान राणी को भूलेइबा पाई मिछ कथा कहीदेले कि एइठारे तो रखिथिली, कुआड़े गला, मूषा नहीं गला कि कुआड़े गला मु तो पाऊ नाही। सान राणी किंतु श्रद्धा एवं भक्तिर सहित खोजिबा को लागिले। जोग को बड़ राणी चोपा को फोपाड़िला बेले खंडे चोपा पलंक कड़े पड़िथिबार देखिबाकु पाइले एवं कही उठिले कि महाराणी, आंबटी को मूषा आदि केही खाई देइछंती, एई देखुन चोपा खंडे एठारे पड़िछि। बड़ राणी किछि न जानिला परी मन दुख करी कहिले, छाड़, आम भाग्य जहा थिला। सान राणी किंतु चोपाटी को न फोपाड़ी भक्तिर सहित धोई धाई खाइदेले। समय बीतीबाकु लागिला। दुई राणींकर पिला हेबार सूचना मिलिला। शेषरे सान राणींकर सुंदर पुत्रटीए जन्म हैला, किंतु बड़ राणींकर एक कदाकार विकृत मृत शिशुटीए जन्म हैला। एबे बड़ राणी निजर कृतकर्म को भावी कांदिबाकु लागिले जीवन सारा। एठारे भगवान कहउछंती, मिठा संतानगण, एई ज्ञान मार्गरे तुमर विचार बहुत बहुत शुद्ध हेबा उचित। अविनाशी रोजगार अर्थात भविष्य दैवी राजपद प्राप्तिर सत्य पाठ पढ़ारे
ଯଦି ମିଛ କହିଲ ବା କିଛି ଓଲଟା କର୍ମ କଲ ତାହେଲେ ବହୁତ ବହୁତ କ୍ଷତି ସହିବାକୁ ହେବ। ଯେଉଁ ଭାଗ୍ୟବାନ ପିଲାମାନେ ଭବିଷ୍ୟ ଉଚ୍ଚ ପଦ ପାଇବାର ଯୋଗ୍ୟ ଅଟନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା କୌଣସି ବି ଖରାପ କର୍ମ ହେବ ନାହିଁ। ଏହି ଈଶ୍ୱରୀୟ ଜ୍ଞାନଯଜ୍ଞ ସେବାରେ ସେମାନେ ନିଜର ସର୍ବସ୍ୱ ସମର୍ପିତ କରିବେ ତନ ମନ ଧନ ସହିତ। କୌଣସି ପ୍ରକାରର ଲୋଭ ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ନଥିବ। ବହୁତ ସୁଖଦାୟୀ ହେବା ସହିତ ସେମାନଙ୍କ ମୁଖରୁ ସର୍ବଦା ଜ୍ଞାନରତ୍ନ ହିଁ ବାହାରୁଥିବ। ଅର୍ଥାତ୍ ଯାହା ସହିତ ସେମାନେ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବେ ପ୍ରଥମେ ପରମାତ୍ମାଙ୍କର ପରିଚୟ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଦାନ କରିବେ। ବ୍ୟବହାର ଅତ୍ୟନ୍ତ ମଧୁର ହେଇଥିବ। ଏଇ ପୁରୁଣା ଦୁନିଆକୁ ଦେଖୁଥିଲେ ମଧ୍ୟ ଯେପରି ଦେଖୁନଥିବେ। ଅର୍ଥାତ୍ ବୁଦ୍ଧି ଏହି ପୁରୁଣା ଦୁନିଆ ବା ଦେହ ସହିତ ଲାଗି ରହିନଥିବ। ସେମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ଏପରି ବିଚାର କେବେ ବି ଆସିବ ନାହିଁ କି ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଥିବ ଦେଖାଯିବ। ସେଥିପାଇଁ ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି ତୁମମାନଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ପୁରୁଷାର୍ଥ କରିବାର ଅଛି। ଯଦି ଦୁଃଖଦାୟୀ ସ୍ୱଭାବ ଟିକିଏ ବି ରହିଛି ତେବେ ତାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାକୁ ହେବ। ସୁଖଦାୟୀ ହେବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। ବାବାଙ୍କ ଭଳି ମଧୁର ଏବଂ ସ୍ନେହୀ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। କୌଣସି ବି କାର୍ଯ୍ୟ ଶ୍ରୀମତ ବିନା ଅର୍ଥାତ୍ ଶ୍ରୀମତ ବିରୁଦ୍ଧରେ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। କାରଣ ଶ୍ରୀମତରେ ହିଁ ଅବିନାଶୀ ରୋଜଗାର ଅଛି। ଜ୍ଞାନବାନ ହୋଇ ପ୍ରତ୍ୟେକ କର୍ମର ପରିଣାମକୁ ଜାଣି କର୍ମ କରୁଥିବା ମାଷ୍ଟର ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ହୁଅ। ଏଭଳି କେବେ କହିବା ଉଚିତ ନୁହେଁ କି ହେବାର ତ ଉଚିତ ନଥିଲା କିନ୍ତୁ ହେଇଗଲା। କହିବାକୁ ତ ଚାହୁଁନଥିଲି କିନ୍ତୁ କହିଦେଲି। ସରଳ ସ୍ୱଭାବ ହେବା ଭଲ କଥା କିନ୍ତୁ କର୍ମ କରିବାରେ ଭୋଳା ନୁହେଁ। ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ହୋଇ ସବୁ କଥାକୁ ଶୁଣିବା ଏବଂ କୌଣସି ବି କଥା କହିବା ଦରକାର। ତେବେ କୁହାଯିବ ମଧୁର ସାଧୁ ଏବଂ ମହାନ ଆତ୍ମା। ପରସ୍ପରକୁ ଅନୁକରଣ କରିବା ପରିବର୍ତ୍ତେ ବାବାଙ୍କୁ ଅନୁକରଣ କରିବା ଦରକାର। କାରଣ ସମସ୍ତେ ବର୍ତ୍ତମାନ ପୁରୁଷାର୍ଥୀ ଅଟନ୍ତି, କେହି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇନାହାନ୍ତି। ତେବେ କାହା ଭିତରେ କିଛି କମି କମଜୋରି ନିଶ୍ଚୟ ରହିବ, ଅବଗୁଣ ନିଶ୍ଚୟ ରହିବ। ତେବେ ଅନୁକରଣ କରିବା ହିଁ ପୂର୍ଣ୍ଣତାକୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବା କାର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ। ଯିଏ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଛନ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ବ୍ରହ୍ମା ବାବା ତାଙ୍କୁ ଅନୁକରଣ କଲେ ତେବେ ଯାଇ ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା ହୋଇଯିବ। ଆଚ୍ଛା, ଆଜି ପାଇଁ ଏଇଠାରେ ଆମେମାନେ ବିରାମ ନେବା। ଆସନ୍ତାକାଲି ପୁନଶ୍ଚ ଆମେ ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନେ ଏକତ୍ରିତ ହେବା ସେହି କଲ୍ୟାଣକାରୀ ପିତା ପରମାତ୍ମା ଶିବ ଭଗବାନଙ୍କର ଆଉ କିଛି ଅମୂଲ୍ୟ ମହାବାକ୍ୟକୁ ଶ୍ରବଣ ମନନ ଏବଂ ଚିନ୍ତନ କରି ଧାରଣ କରିବା, ନିଜ ଜୀବନକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ସହିତ ସାରା ବିଶ୍ୱକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାର କାର୍ଯ୍ୟରେ ସହଯୋଗ କରିବା। ସାରା ବିଶ୍ୱର ଆତ୍ମାମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ହେଉ। ସମସ୍ତେ
ସୁଖ ଆଉ ଶାନ୍ତିର ଅନୁଭବ କରନ୍ତୁ। ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି।